हाँ जी सत श्री अकाल मित्रों, की हाल चाल सारिਆਂ ਦੀ। उम्मीद करदा सारे ठीक होवोगे। तो अज अपनी वीडियो च कुछ वखरा तो क्रेजी होने लगा। बुलट है ना, तुसीं सलांसर का बहुत सुने होने। बुलटा दे लौंग पंजाब शॉर्ट बॉटल इंदौर वर्गे। पर अज अपने को बुलट बिना सलांसर तो कली पाइप से आप साउंड टेस्ट करांगे जी किदां दी साउंड करदा है। तुहानूं चला के भी दिखावांगे ते गेच भी तुहानूं बुझा के दिखावांगे भी किदां दी साउंड करदा है। वीडियो बहुत क्रेजी होने वाली है, इसलिए पहले ही लाइक कर लो। चलो कराने थोड़ा साउंड चेक है किदां दी साउंड है। साउंड तो तुसीं सुन भी ਲਈ, ये कोई आम आवाज़ नहीं है। इंजन की असली धड़कन है भी लागे खड़े बंदे दे तां ਕੰਨ ही सुन हो जाने जी। इन्नी क भारी बीट है ਇਹਦੀ ਕੋਲੇ खड़िया दी। ते बाकी ਨੂੰ ਚਲਾਉਣ ਦਾ ਨਜ਼ਾਰਾ ਆਪਾਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ ਨਾ ਵੀ ਖੁੱਲੀਆਂ ਸੜਕਾਂ ਤੇ ਜਾਂ ਖੁੱਲੇ ਖੇਤਾਂ 'ਚ ਇਹਨੂੰ ਚਲਾਉਣ ਦਾ ਨਜ਼ਾਰਾ ਆਉਂਦਾ। ਬਾਕੀ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਤੇ ਚਲਾ ਕੇ ਦਿਖਾਉਂਦੇ ਆ ਕਿੱਦਾਂ ਦੀ ਸਾਊਂਡ ਕਰਦਾ ਇਹ। ਬਣੇ ਰਹੋ। ਤੁਸੀਂ ਵੀ ਟਰਾਈ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ, ਬਟ ਖੁੱਲੀ ਥਾਂ 'ਤੇ ਹੈ ਨਾ, ਜਾਂ ਆਪਾਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ ਵੀ ਖਾਲੀ ਸੜਕਾਂ 'ਤੇ ਟਰਾਈ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਸ਼ਹਿਰ 'ਚ ਜਾਂ ਭੀੜ ਭੜੱਕੇ ਵਾਲੀ ਥਾਂ 'ਤੇ ਕਦੇ ਵੀ ਨਾ ਇੱਦਾਂ ਦਾ ਟਰਾਈ ਕਰਿਓ। ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਤੋਂ ਤੁਹਾਡਾ ਭਾਰੀ ਚਲਾਨ ਵੀ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਧਿਆਨ 'ਚ ਰੱਖਦੇ ਹੋਏ ਖੁੱਲੀਆਂ ਥਾਵਾਂ 'ਤੇ ਮੇਰਾ ਵੀਰ ਭਰਾ ਟਰਾਈ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਤੁਸੀਂ ਭਾਰੀ ਚਲਾਨ ਤੋਂ ਬਚ ਸਕਦੇ ਹੋ। ਗੱਡੀ ਇੰਪਾਊਂਡ ਵੀ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ ਤੁਹਾਡੀ। ਤਾਂ ਕਰਕੇ खुलियां सड़कों ते ना खेतों च आके इदां दा ट्राई कर सकते हो। तुसीं चला के देख सकते हो। पर फीलिंग बहुत जब्बर आउंदी है मित्रों। उत्ते बह के जो चलदा ना, इन्नी चंदरी आवाज़ कढ़दा ही आलम। वैसे सुनी लई तुसीं, किदां दी लगी ये भी जरूर दस्सिओ सानूं। हाँ जी मित्रों, तुहानूं इहदी बिना है ना सलांसर वाली रोह दी आवाज़ किदां दी लगी। जे वधिया लगी तां सबसक्राइब जरूर कर लिओ चैनल नूं। ओके, मिलते हैं अगली वीडियो च। कमेंटा च जरूर दसो किदां दी वीडियो लगी।